गंगवै परमागति। ओम नमः तत्भस्मी गणेशादिगणपति पूजा पूर्वकं सूर्यदेव पूजा कर्माणि पुण्याहं भवन्ति लोके पुण्याहं भवन्ति लोके पुण्याहं भवन्ति लोके। ओम पुण्याहं ओम शक्तिनन्द्ररुद्रश्रोवा शक्तिनरुद्रश्रोदेवाः शक्तिनरुद्रश्रोदेवी शक्तिनरुद्रप्रभाति। ओम शक्ति ओम शक्ति ओम शक्ति। এবার একটু সবাই মিলে সংকল্প বাক্য পাঠ করবেন। নমো বিষ্ণু নমস্কার। আমি যা বলছি সবাই মিলে বলুন। নমো বিষ্ণু নমস্কার তৎসদমদ্যায় অদ্য অগ্রায়ণ মাসস্তে গুরুপক্ষে গুরু তীর্থ। আপনাদের সকলের গোত্র বলবেন, সকলের নাম বলবেন। ভগবানকে সূর্য দেবপ্রীতি কামনায় সূর্য পূজা তদ্ধং কর্মাহং করিষ্যামি। পরে পরে এখন ভুল না, এখন তৈরি হচ্ছে না, শুধু পুজো হচ্ছে। ओम पुष्पके तुराधत्ति सुताय सम्मन्नाय पुष्प पुष्प महापुष्पे सुपुष्प पुष्प संभवे पुष्पोचयावति संहो परसाः। ओम अवसरकवचसूत विश्वासन्न धीयते इन्द्रलिङ्गाय धीयते। नमो भगवते श्रीसूर्यो देवाय नमो नमः। ओम एकगन्धपुष्पे शिवादिपञ्चदेवताय नमः। एकगन्धपुष्पे आदित्यादिनमो नमः। एकगन्धपुष्पे सर्वदेवेभ्यो सर्वदेवीभ्यो नमः। ओम एकगन्धपुष्पे सर्वदेवेभ्यो सर्वदेवीभ्यो नमो नमः। ओम नमो विवस्वति ब्रह्मण भास्वति विष्णुतेजसि जगते सौमित्रे सूर्ये सौमित्रे कर्मदायिनि नीलमृगं भगवते सूर्याय नमो नमः। ओम सूर्य सहस्रांश देवराज भगवते अनुकंपाय भक्तं गृहाणाय भगवते श्री सूर्याय नमः। ओम नमो जवाकुसुमशङ्काशं कश्यपेयं महादेवं धन्तारं सर्वपापघ्नः प्रणहो भगवते श्री सूर्याय नमः। एष धूपदीप शिखाय अग्निज्योतिरभिज्योति सर्वसिद्धापो आघराय धूपदीप सूर्यदेव प्रतिविद्वाता तस्मै अखण्डखण्डपरताम्बूल नैवेद्याय भगवते सूर्यदेवाय नमः। निष्कर्णदेवाय सर्वतरखण्डाय भगवते सूर्यदेवाय नमः। पारात्मकंसर्याय भगवते सूर्यदेवाय नमः। विवस्वते ब्रह्मणभास्वते विष्णुतेजसि जगते सौमित्रे सूचये सौमित्रे कर्मदायिनि नीलार्घं भगवते श्री सूर्याय नमः। এবার সবাই হাতে ফুল নিন। আর যাদের কাছে ফুল পৌঁছায়নি মনে রাখবেন এই জগতের সর্বশ্রেষ্ঠ ফুল হচ্ছে আমাদের হৃদয়ের ফুল, মনের ফুল। সেই মনোফুলটা আজ সূর্যদেবের চরণে নিবেদন করবেন। সবাই আজ ফুলের হাতে পুষ্পাঞ্জলি দেবেন। যে বলবো যা বলবো সেটা বলতে থাকবেন। নব অপবিত্র পবিত্র বা सर्ववस्थाः गतः पिबा यस्मरे पुण्डरीकाक्षं सामर्थ्य अभ्यन्तर शुचि नमो शुचि नमो शुचि नमो शुचि नमो विवस्वते ब्रह्मण भास्वते विष्णु तेजसे जगत् सौमित्रे सूचये सौमित्रे कर्मदायिनि एषो सजन्तर पुष्प पत्राञ्जलि भगवते सूर्याय नमः। আবার বলবেন নমো বিবস্বতে ব্রাহ্মণ ভাস্বতে বিষ্ণু তেজসে জগৎ সৌমিত্রে সূচয়ে সৌমিত্রে কর্মদায়িনি এষো সচন্দন পুষ্প পত্রাঞ্জলি ভগবতে শ্রী সূর্যায় নমঃ। আবার বলবেন नमो विवस्वते ब्रह्मण भास्वते विष्णु तेजसे
তেজবতী সৌমিত্রে সৌচরে সৌমিত্রে কর্মরায় এসো সর্বন্তন পুষ্প বিল্লপত্রাঞ্জলি ভগবতে শিশুলীলায় নমো নমঃ। दवातु शुभसंगासनस्यपेयं महादूतिनं धन्तारि सर्वपापविनः प्रणहोत श्रीनिवासनं नमो भगवते श्रीसूर्याय नमो नमः। आरती कर गोपी